का सुंदर माल बिया हो दादा देख के तो मन कतरा गइल। लेकिन का तहनी कोनो में करी? हिम्मत बना ताकि हमरा से मिलला सब बुझला सन भागा समत। हम जातन देखा तनी का होला। तो अच्छा ही मजनू का औलाद आवत हमरा लागे। त कारी ते आइल बड़ी तुर तो कनिए से छोट बा। तो देखन ऐसे ना फरियाई। ऐसा न दूगो खड़े घोट जाए बुझलिस। क्या बोला तूने? ऐसा न दूगो खड़े घोट जाए बुझलिस। तो लागत तो भाई लोग हमरा से काम नहीं खे। तो देखा सकी ना तनी तू दू दू अबे ओ साला के गाड़ दिखा दलक रे साला ते नहीं रे बुरबक साला सन थोड़ा बहुत खेसरियो